निंगन पेलो ने बछाबआ। अरे निंगन। फ्रेंड्स, कैसे हैं आप सब? आशा और उम्मीद करती हूँ कि बहुत अच्छे हैं। मैं भी बहुत अच्छी हूँ फ्रेंड्स। तो अभी शाम के 5:45 बज रहे हैं, तो सूरज डूब चुका है। देखिए, बारिश हो रही है, रिमझिम रिमझिम हल्की हल्की बारिश हो रही है। और मैं चली अभी ब्लॉग बनाने के लिए। तो देखिए फ्रेंड्स, मैं बहुत सुंदर सा छाता ली हुई हूँ, पर्पल कलर का। तो बरसात का समय है, तो छाता लेके चलना पड़ता है। तो फ्रेंड्स, आइए, आज मैं आप लोग को एक नई जगह में ले जाऊंगी, नया चेहरा दिखाऊंगी। और अभी करमा का समय आ रहा है, तो मैं एक जगह लेकर के जाऊंगी। वहाँ पे एक माँ है और एक बहन है, मैं उसके साथ में करमा गीत शेयर करने की कोशिश करूंगी। फ्रेंड्स, ये हमारा लोकगीत है ना, ये झारखंड का लोकगीत, ये उरांव कल्चर है। ये हर जगह में लगभग लगभग एक ही तरह का गाना गाते हैं, लेकिन थोड़ा थोड़ा उसमें फ़र्क हो जाता है। थोड़ा सा लय में, थोड़ा सा एक शब्द में या कुछ में थोड़ा बहुत फ़र्क हो जाता है। तो इसलिए मुझे बहुत अच्छा लगता है। अलग अलग लोगों से मिलना बहुत अच्छा लगता है, उनके साथ बातें करना, उनके विचारों को जानना या फिर उनकी संस्कृति क्या है, उसको जानने में फ्रेंड्स बहुत अच्छा लगता है। तो बहुत लोग बोलते हैं ना कि ये ईसाई है तो गाना नहीं जानती है, कुछ कुछ लोग ऐसा कमेंट करते हैं। तो फ्रेंड्स, लोग जैसे भी हों, लेकिन वो इंसान अच्छा होना चाहिए। तो फ्रेंड्स, मैं जा रही थी कहीं, तो मुझे रास्ते में मिल गई है, ये एक बहन है और ये इधर सब बेटी लोग हैं क्या? तो कहाँ जा रहे हैं आप लोग? घर जा रहे हैं। किधर घर है? यही पास में है। तो एक ठो कोई अच्छा सा गीत, एकदम अच्छा वाला गाना सुना दीजिए। कोई भी गाना, कैसा कर्मा, भी गाना? कर्मा। कर्मा गाना। हाँ। कर्मा गाना तो नहीं आता है। देशभक्ति गाना। देशभक्ति। पूरा कुँड़ुख़ डंडी। कुँड़ुख़ डंडी। हाँ। कुँड़ुख़ डंडी। देशभक्ति। पोसाचकी आयो पालनाचकी, केबा, केबा, केबा आयो नी। तो नीम कुँड़ुख़र मला हिकदर? मतलब, है उराँव, बट मतलब, समझ जाते, बट बोलने नहीं पाते। बट बोलने नहीं जानते। हाँ। तो उराँव गीत गाइए। नहीं आता है। एक भी नहीं आता है? नहीं। बट कोई गाता है तो। हाँ, तो मेरा वीडियो, मेरा यूट्यूब चैनल देखिएगा ना और सीखिएगा ना। हाँ। तो बहुत अच्छा गाना है। पोसाचकी आयो परदाचकी, केबा, केबा, केबा आयो नीन परदाचकी, केबा, केबा, केबा आयो नीन परदाचकी। क्या मतलब है इसका? मतलब, आप, मतलब, डांट, डांट के। बड़े किए। बड़े किए। हाँ। हम लोग डांटती है ना। हाँ। तो हम लोग का कुँड़ुख़ भाषा में ना, वो डांट पर बहुत सारा गीत है। हम लोग को सिखाती है, तो उस पर बहुत सारा गीत है, है ना? तो मैं गीत गाती हूँ, तो उसके लिए भी एक है, तुम लोग अगर समझ सकते हो तो समझना ना। अरे, एक मिनट, भूल गए। अरे, उधर गाड़ी में आ रहा, देखिए ना। आया भी नहीं है। इधर आइए ना, टिल्लू आ रहा है। गया दरवाजा खोलो। गया दरवाजा। हाँ। अरे, कुछ थोड़ी ना गया। हाँ। बड़ी बड़ी बाबिल आयो गो, पाड़न ता जियन भुलाबा। एले रे पाड़न ता कायन भुलाबा। बड़ी बड़ी बाबिल आयो गो, पाड़न ता जियन भुलाबा। एले रे पाड़न ता कायन भुलाबा। आरी खुड़ी कुदु बदियो, डंडी पाड़न गीतारुबा। आदिन रे डंडी पाड़न गीतारुबा। खुड़ी कुदो बारी, खुड़ी कुदो बदियो, डंडी पाड़न गीतारुबा। आदिन रे डंडी पाड़न गीतारुबा। समझी ना? तो खुड़ी कुद्दा कादे मला। हैं? घूमना को खुड़ी कुद्दना बोलते हैं। गली गली में घूमना को ना। ठीक है, जा तो thank you मेरे वीडियो को देखना, सिस्टर रीना सॉन्ग को ना। ठीक है। जोहार करो। जोहार बोलती है ना? नहीं बोलती है? बोलते हैं मम्मी, बोलो। बोलो ता। जोहार बोलो। जोहार मम्मी बोलो। बोलो, जोहार मम्मी बोलो। भैया को देख रही है, भैया ना है वो। हाँ, डरती है क्या? नहीं मम्मी बोलो। नहीं। नहीं डरते हैं। अच्छा, लो, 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 तब तुम्हारे लेके आए हैं। जोहार बोलेगी तब, उधर देख के बोलो। चलो। जोहार बड़ी मम्मी बोलो। जोहार मम्मी बोलो। कहाँ बोली? नहीं बोलते हैं तो नहीं मिलता है। और अंटा नहीं रहता। एका तरा केरा जे, निम्हा ती मला सिखरआ। निम्हा ती मला सिखरआ, मिजे बरा। ए, देहे लिजगो बरा। डंडी, डंडी को भूल गए है मोरा खाने का। हमरा का डंडी को? डंडी तेंगा। एन बाल भूल गए, एन डंडी मा बरआ। मा बरआ लगी। हाँ, मैया। निंग्है समय नू मल पाड़की एन्दरा जे। एंग्है समय पाड़ी अंत ही केरा बरते हैं, समय करते। समय केरा बरचा, डंडी हूँ केरा बरचा। डंडी हूँ, मुधरा है। मुधरा है। बरा मालती नीन पाड़े दे। अरे, अरे, पाड़े। अब दे दुपट्टा है। तो इन्नेला करम अंड़सा लगी। तो एम हूँ सिखरदम और ने ने एरा एरा हूँ सिखरनर वीडियो गुट्ठिन। अंगे ना कम करम दिम मला हिकिन। हाँ। करम दिम पाड़ना रई। पाड़ा बदले को गुरी आराम और यारी। तेंगा? नीन ओरे ने ने चिनी ने घेरा गे। अद्दे अन्ने बदी। पाड़ी तेंगे बचन की बचन। करम, करम काले गे नायो, करम, करम काले गे नायो, करम का दिन कैसे आवा, भला करम का दिन कैसे आवा। इसको, इसको किया बताओ। सावन भादो चली गेल रे, आषाढ़ सावन भादो चली गेल रे। कुंवारे महीना करम गाड़े भला, कुंवारे महीना करम गाड़े। कोई बात नहीं, आना खड़ा होना। तो करम अंड़सा लगी अंगे ना एम अक्कुन करम डंडी पाड़ोम ने मालती। हाँ, पाड़ोम। हाँ, और निंग्है एन्दर नामे हिके से? मरियम नामे हिके, और निंग्है? संध्या। मइया एरो की। तो करम अंड़सा लगी भादो एकादशी मनो होले करम बरओ, 14 सितंबर रई मला का, राजी करम रई। हाँ। तेकर पद्दा पद्दा अलग अलग मनो, तो डंडी सिखर करे खदो ने, तब ना पाड़ो। करम, करम काले गे नायो, करम, करम काले गे नायो, करम का दिन कैसे आवय भला, करम का दिन कैसे आवय। करम, करम काले गे नायो, करम, करम काले गे नायो, करम का दिन कैसे आवय भला, करम का दिन कैसे आवय। आषाढ़। कुवारे महीना करम गाड़े, भला कुवारे महीना करम गाड़े। अषाढ़ सावन चलियो गेल रे, अषाढ़ सावन चलियो गेल रे, कुवारे महीना करम गाड़े, भला कुवारे महीना करम गाड़े। नेग तंगदा तीन तारा बीड़ियो, नेग तंगदा तीन तारा बीड़ियो, पीपर पत्ता पत्ता पेलो मला सोमे हो, पीपर पत्ता पत्ता पेलो मला सोमे। इतने कैसे पाड़नी होता? ए, तो मत रहने डंडी वहाँ पर। आते हैं वाले का मारना है। ये तेरा डंडी। हाँ। तेंगे संध्या डंडी। अजगुर ख़ोख़ा तरा मायरे, चला तरा रे। ये भी नहीं आता है। चकोंडा रे, चकोंडा। हाँ, खाड़े। तेंगे ता नहीं भरा गे। चकोंडा रे, एदा, एनु पाड़। चकोंडा रे, चकोंडा, हरियर चकोंडा, चकोंडा फूला बिना सोमे हो, चकोंडा फूला बिनु सोमे। चकोंडा रे चकोंडा, हरियर चकोंडा, चकोंडा फूला बिनु सोमे हो, चकोंडा फूला बिनु सोमे। पान बीड़ी सोभय राजा बिनु सोमे, चकोंडा फूला बिनु सोमे हो, चकोंडा फूला बिनु सोमे। निंगन कैसेनो ककड़ो परमिया निंगन। अदिन अगुन पाड़े। राजा बिनु सोभे वाला। होले आलू से करू। अच्छा। दो बार। पान बिनु सोभय राजा बिनु सोभय चकोंडा फूला बिनु सोभय हो, चकोंडा फूला बिनु सोभय। पान बिनु सोभय राजा बिनु सोभय चकोंडा फूला बिनु सोभय हो, चकोंडा फूला बिनु सोभय। चकोंडा रे चकोंडा, हरियर चकोंडा, चकोंडा फूला बिनु सोभय हो, चकोंडा फूला बिनु सो। एन्ने बच्चे तो माँ बेटी। पान बिनु सोभय राजा बिनु सोभय चकोंडा फूला बिनु सोभय हो, चकोंडा फूला बिनु सोभय। पान बिनु सोभय राजा बिनु सोभय चकोंडा फूला बिनु सोभय हो, चकोंडा फूला बिनु सोभय। उधर देखिएगा ना, उधर तुम्हारा बाबा देखेगा। हाँ, एकदम पाड़ से थोड़ा आप ही पॉज करो। ये करम का गीत है। करम का अभी आने में थोड़ा समय है, सितंबर महीना में करम आएगा, लेकिन हम लोग गाना प्रैक्टिस कर रहे हैं। तो अगर अच्छा लगेगा ना गाना, तो लाइक कीजिएगा, शेयर कीजिएगा और सब्सक्राइब कीजिएगा अगर नए हैं तो, पुराने हैं तो लाइक कीजिएगा। तो पाड़ा से मलती। निंगन कय पेलो काकड़ो परमिया, निंगन पेलो ने बचाबा। आओ रे निंगन पेलो ने छोड़ाबा। निंगन कय पेलो काकड़ो परमिया, निंगन पेलो ने बचाबा। आओ रे निंगन पेलो ने छोड़ाबा। निंग्है चूड़ी जोखास कोड़ा राजी केरस, निंगन पेलो ने बचाबा। आओ रे निंगन पेलो ने छोड़ाबा। निंग्है चूड़ी जोखास कोड़ा राजी केरस, निंगन पेलो ने बचाबा। अरे निंगन पेलो ने छोड़ाबआ। निंगन के पेलो ककड़ो परमिया निंगन पेलो ने बछाबआ। अरे निंगन पेलो ने छोड़ाबआ। निंग्है जोड़ी जोंख़स कोड़ा राजी केरस निंगन पेलो ने बछाबआ। अरे निंगन पेलो ने छोड़ाबआ। निंग्है जोड़ी जोंख़स कोड़ा राजी केरस निंगन पेलो ने बछाबआ। अरे निंगन पेलो ने छोड़ाबआ। हँसो, जय करम। जय करम, बोलो। चलो। तो फ्रेंड्स, आज की शाम करम गीत के साथ में खत्म होता है। मिलते हैं अगले वीडियो में, तब तक के लिए बाय बाय। वीडियो को देखते रहिएगा, लाइक और शेयर कीजिएगा। बाय बाय करो। बाय बाय।